बच्चा लोग का हाल। उम्मीद करतानी कि अच्छा से होगा, पढ़ाई लिखाई ठीक चलत हुई, खेल कूद भी बढ़िया से। खेल कूद भी उतनी ही जरूरी बा जितना पढ़ाई लिखाई। एगो बात बताव, अगर कोनो आदमी तहरा कोनो दोस्त के बारे में कुछ कहता तो का तू ओकरा पर भरोसा करके अपना दोस्त से दोस्ती छोड़ देबा? का अपना दोस्त पर शक करे लगबा? करे के तो ना चाहिए, लेकिन अगर ऐसा करबा तो ओकर नुकसान उठावे के पड़ी। ई बात बतावे खातिर हम आज एगो कहानी सुनावे जाते हैं। कहानी ध्यान से सुनिए। बहुत पुरान बात है। चंदनपुर गांव में एगो बैल रहत रहे। बैल अक्सर गांव में दिन भर घूमे। एक दिन बेचारा घूमते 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 जंगल के तरफ चल गई, रास्ता भटक गई। गांव लौटे के ओकरा कोनो सूझबूझ ना रहल। कोशिश बहुत कैलक लेकिन लौट ना पैलक। जंगल में अंदर जाके ओकरा एक तालाब मिलल। बहुत हारल थकल रहे, भूखल प्यासल भी। तालाब में पानी भरपेट पियलक। देखलक कि तालाब के बगल में हरियर हरियर घास के मैदान बा। मन भर घास चरलक, पेट भर गई। बैल बहुत खुश। वो खुशी में मुंह ऊपर करके चिल्लाए लागल। ओही घड़िया तालाब के पास पानी पिए खातिर शेर, जो जंगल के राजा कहल जाला, वो आवत रहलन। शेर के आवाज जब सुनाई पड़ल तो उनका लगा कि जंगल में ये आवाज तो कोई के होला ना। एकर माने कि जंगल में कोनो बहुत ही खतरनाक जानवर आ गइल बा। शेर बेचारे बिना पानी पियले उल्टा पांव भगलन। अब भाग के सीधे जा करके अपना मान में गुफा में जगह बना लेलन। जब शेर भागत रहलन डर के, ओ घड़िया दूगो सियार रहलन सन, ओकनी के उनकर भागत देख लेलन सन। सियरवा दोनों बहुत चलाक रहलन सन आ दोनों चाहत रहलन सन कि शेर के मंत्री बन जा सन। ओकनी कई अच्छा मौका समझ में आए। उस शेर का पीछे पीछे गइलन सन आ उनकर भरोसा जीते खातिर गुफा में जाके उनका बगल में बैठ गइलन सन। हाथ जोड़ के दोनों शेरवा कहलन सन कि शेर महाराज, का भइल? रौरा डर के भागत रहनी हो, अब भागते भागते गुफा में आके बैठ गई हो। अरे महाराज, रौरा जो ना आवाज से डरत रहनी हो, वो बैल के आवाज है, बैल के। गांव जवार में होला, खेत जोतेला। सियार के बात सुन के शेर कहलन कि वो काम करत सन, बैल के बुला के ले आओ सन। दोनों सियार दौड़ के गइलन सन। बैल के कहलन चलो चलो, जंगल के राजा हमार शेर जे बारन से तरह के बुलाओ तरह। बैल बेचारे शेर के लगे आ गिरन। शेर के बैल अच्छा लगलन, दोस्ती हो गई, दोस्ती कर लेलन। अब शेर आ बैल में जंगल में दोस्ती जन भयल, ओकर चर्चा होके लगल। कुछ दिन बाद शेर बैल के अपन सलाहकार बना लेलन। इ देख के दोनों सियरवा जरे लगलन सन, काहे कि मंत्री तो उ बन चाहत सन। इ बीच में बैल आ गइलन। अब बैल के चक्कर में ओकनी के रास्ता बंद हो गई। अब सियार जन बात सन दोनों वो दिमाग लगावत रहलन सन कि असन का कही जाओ कि बैल आ शेर के दोस्ती टूटे। तो दोनों को तरकीब निकलना सन। दोनों सियरवा शेर के पास गइलन सन, कहलन सन कि शेर महाराज, और जो बैलवा बान ऊ रौरा से दोस्ती के दिखावा करेला। ओकरा के हमनी के कहत सुनने सन कि रौरा के अपना दोनों बड़ बड़ सिंह से मारी, अब मार के जंगल के राजा बनी। ये उ चाहता। ऐसा कह के दोनों सियरवा बैल का लगे गइलन सन। आ दोनों बैलवा से कहलन सन, ए बैल भैया, रौरा अपन जान बचावे चाहता ही नहीं तो यहाँ से 9-2-11 हो जाए। काहे कि अब भी हमनी के सुननी सन कि शेर कहत रहलन रौरियार हुआ भाई, कहत रहन कि शिकार करे के बाद बैलवा के ओकर गरम गरम मीठ मीठ मांस होई आ ओकरा खा के मन तृप्त करे के बा। ऐसे उनकर दोस्ती जोन बा तो खाली दिखावा भर के बा, ऊ रौरा के मार के खई हो। बैल जे बारन दोनों सियार के बात सुन के आग बबूला हो गई। उनका ताकत तो बहुत रले रहे।
बिना सोचले समझले गुस्सा में पैर पटकत सींग लेके आओ दौड़लन कि आज शेर के ढूंढ के मारिए देवे के बाद। जब बैल के देखलक शेर तो ओकरा समझ में आ गया कि शेरवा जो कहत रहलन सन वो ठीक कह रहलन सन। बैल आवते आवते शेर पर हमला बोल दिलन। शेर के बाद बैल पर टूट पड़लन। बैल और शेर में लड़ाई शुरू। कुछ देर बाद शेर बैल के मार दिलन। मरला के बाद जब बैल मर गईलन तो दोनों शेरवा के काम बन गई और शेर के मंत्री बन गईलन सन। अब बतावे कहानी से का सीख मिलता। कहानी के सीख ई बा बच्चा लोग कि कबहू कोई भड़कावे बरगलावे कुछ ऐसन बात कहे जो पतियावे के मन ना करे ओकरा पर भरोसा ना करे के चाहिए। आपन दिमाग लगावे के चाहिए, खुद से जांचे परखे के चाहिए और तब जाके कोनो फैसला करे के चाहिए। ना तो बिना सोचले समझले बैल नियर एकदम सींग लेके पैर पटकर दौड़ब तो शेर से पंगा मोलब और फिर जान जाई। ऐसे सियार के काम ना बनी अगर दिमाग से तू काम ले बता। आज की कहानी इतनी। अगला बार जब हम आए तो एगो और कहानी एगो और सबक।